के बोली दिहला बाजिन के लालाना। लगड़न के चलाइला गूगन के बोली दिहला बाजिन के लालाना। हे 4 दिन के मारल रहल लाज के जिलावेला बचनिया नाही मानेला। हरे वीरनवा बचनिया नाही मानेला। क्रूसवा पे दिहला प्रभु सात बचनिया। ताबो न मनला भैया यीशु के बचनिया। क्रूसवा पे दिहला प्रभु सात बचनिया। ताबो न मनला भैया यीशु के बचनिया। हे अरियन राजेश गावे तोहरो भजनिया बचनिया नाही मा।